चीर दे सप्पा, चीर दे सप्पा। आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। अभी मजा आएगा ना भिड़ो। आ गई माल आ गया। चाचा प्रणाम। कह तनी एगो बात रहल खरुए से हैं कह तनी हमार न चाचा मर गए ठीक बा तो गए सलाह के बाद परसों बड़ा तंग कर ठीक बा तो वो गमछिया ही ओढ़त रहा ठीक बा तो गए सलाह के बाद न तो उहे गमछिया मांगू तो देहई सब पढ़ उड़ के कुछ दिले बना तो ई कहूँ जे केहू के मैंने अथी मैंने 50-60 साल के आदमी हुई तो ओकरा के ओढ़ा दी ना तो अपना से घुमा दी तो घुमा दी तो ओकर मैंने तारा चाचा के साया ओकरा पर चल जाई आ कुछ दिन के बाद में ओकरो से हट जाई ना तो हमरा लगन ना हैं हमरा लगन ना हो दूसरा के ऊपर। का भइल बा बाबा का भइल बा बड़ा राय से बतियाता रहा नहीं से पूछनी हो ना तो थी अपना से तनी घुमा ना दी ना अरे लछवार बोल रहा ठीक बा कहीं गए नहीं हमरा तो उड़ा दी हम ना काहे तो उड़ा तो अपना से ओढ़ लेती ना सरकार नहीं है तो हम अपना से उड़ा देता नहीं ना का भइल बा बाबा कहानी की बताओ कुछ भइल बा का काहे उड़ाओ तो बड़ी दूर से आइल बनी सो वहीं से दूर से अब आदमी नहीं है संसार में आदमी बाकी ना बाबे हां तो उड़ा देता नहीं काहे के उड़ा देता नहीं का हो जाई माने होई का हमरा का दरकार बा हमरा गमछी नहीं के कि कला नहीं के कुछ नहीं के तो फिर उड़ा के लेके चल जाए हम लेके जइबो चाहे ना जइबो हमरा ना चाहिए बाते रह गई चाही तो हम देहम थोड़ी है ना दे हम हमरा ना ओढ़े खाली ओढ़ के दे दी काहे के दे देबो ली है अपना से ओढ़ हम ना ओढ़े का दरकार बा हमरा दरकार का बा हमरा हम पूछत नहीं वही बेरा से कि का भइल बा तू एक बताओ तो तनी नहीं कह ना दी ओढ़ लेवे के ना हम काहे ओढ़े इतने आदमी नहीं के संसार में संसार काहे उड़ावत रहो तेरा गांव में आदमी बाकी ना गाँव में आदमी बा केहू नहीं खेसा करत काहे हम सकारत हम पूर्वक बनी हम गधा बनी हम सकार ली नहीं अरे नहीं अरे ई कथा न समझता रह तू सकरनी है ना हुआ सकरनी है ना हुआ हम का सकारनी है सकरनी है ना कौन चीज सकारनी तार काम करा दे हम के कहता अभी तो कहनी हो फिर फालतू बात बोल रहा तो धक एटिए नटिया चीर दे सप्पा हमरा से लगे मैं तार काम करा दे कौन काम करा दे तार काहे खातिर तू जिगिर ले बड़ा यार ना ना हम कहबे ना कोई नहीं जे काम करा माने दे कुछ कहत रन काई भाई गाम ई गाम छिया ओढ़े खातिर लछवार गई रहनी हां त बुत का बाबा ओजी के कहले बड़े ये 50-60 बरस के आदमी के ओढ़ा दियो तो तारा गांव में आदमी नहीं के जे हेजी आइल बड़ो माने इहे के लौकनी है तारा इहे के 50-60 साल के बानी ना दोसर क्यों नहीं के तारा गांव में बा कि ना 50-60 साल के केहू ना सकल हम चली तो काहे से करी तार मले चाह हम ले ले तारा घर के जिम है हम ले ले का हो जाई काहे हो जाई काहे हो जाई माने भाग जाई तू माने पिटाए वाला काम कइले बड़ा कि नहीं बताओ से माने पिटाए ला में कौन बात पिटाई वाला बात नहीं है तू कपड़ा काहे के ओके दे पबलो जेकरा खुशी होई ओढ़ा दो ओही ओकरा के ओढ़ा दो हां हम ना ओढ़ा तो हमरा काहे तू जबरदस्ती कर देबो दौड़ा देबे वाला 4 गो मोटरसाइकिल रखले बनी बाबा हां 4 गो आई हीरो बोलता रह ढेर एगो रखले हो यहाँ तो आइल होला कि से हमरा के ओढ़ावे कपड़ा हमरा कपड़ा नहीं है कि कौन चीज नहीं है जे तार ओढ़े जा अरे ओढ़ के दे देवे काहे दे दी हम काहे ओढ़े एकर जवाब दो जे हम काहे ओढ़े हमरा नहीं के हमरा कपड़ा नहीं के कि कौन चीज नहीं अरे बावे हम का होते कुछो नहीं पहन के तो ओढ़ लिए खाली हम काहे ओढ़े छोड़ दे जबरदस्ती अरे ज्यादा छोड़ दे
हम काम करता नहीं ना तो देखो डंडा उठाए वाला लगे चके मारी ना दुलटा भगिया ना मिले केहू ना छोड़ा वाला भेटी यहाँ चला भागा जा छोड़ दो तन चाचा रहुए कहीं ना चाचा कहें आ भतीजा कहें चाचा रहुए देखी ना हम मने ई कपड़ा तार का है ओढ़े का दरकार बा हमरा ओढ़ला के सब चल जाई सब चल जाई या चाहे ना जाई हमरा का दरकार बा सीधा तू जइबो ए, जाना। कि मतलब कि रहबो ए छोड़ा जा हो ए रहबो जी रखे तरह के आकि जइबो हैं? का दू कहले बड़े नु उहे बाबा कुछ ना तो तरह लछवार गइरनी हो तो फलना गइरनी हो तो बाबा कहले बड़े जे के 50-60 बरस के आदमी के बुतका ओढ़वा ली या फिर दे दी गमछिया तो उनकर भाग जाई आ कि हमार बुतका भाग जाई हमारा भूत धइला बा कि बेयार धइला बजे हमार भागी भूत धइला बजे हमार भागी भूत बिहार के ना कहनी हां माने हमार नु समस्या टल जाई तो समस्या जा इतना संसार में आदमी नहीं के हम ही गलो कोता नहीं 50-60 बरस हैं? अच्छा बने हम अच्छा बानी हम सोचनी जे काम ना, करा अच्छा बानी तो हम अच्छा दिखा दी तरह के जाना चल जा ए हमनियो के बात ना, में जिद करो भाग जा भागम दौड़ के भागम ई जेने भागम नु ओने वीडियो तू बनाइया भाग जा ये आयो मा का कहता चाचा अभी बोला वाला नहीं खजा ना बानी हम मैंने कहीं तरह आगे आजा हम कहीं तरह के नहीं हो ये वही से कह देती तरह के फट दे इ नइखन माना त से कहीं हन वो भी कहते नहीं हो दलियाल बानी कहे खाती तरह के इ नइखन माना त के पटक के पीट दिवस में जाले भन कहता नहीं जे उतने बाकी बा जे कहता नहीं जे तू चल जा तनिक नहीं जे तू चल जा तनिक ध ना ले खाली जा जा ली आई थाली थाली आयो मा मोटरसाइकिल में बैठी और लियाई के मोटरसाइकिल भागत रहो वहां तो मोटरसाइकिल लेके आई बातें नहीं थे पूछा तीसरा वाह गुड 4 गो मोटरसाइकिल में यहाँ के लगे ये को के पूछला 4 ले आई घरे 4 ले आई घरे ले आई घरे अरे